सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा अस्तु सदाशिवो स्वामिनेन महापादारविन्दयोर्दिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कार्यपापानि जन्मान्तरकृतानि जातानि तानि प्रदक्षिण्य प्रदक्षिण पदे पदे प्रविष्टपापनाशाय प्रविष्टफलसिद्धये प्रदक्षिणं करोमि तां प्रसीद परमेश्वरान्यशासनं नास्ति तमेव सर्वस्मात्कान्यभावेन रक्ष रक्ष षडानन रक्ष रक्ष षडानना स्वामिने नमः ओम स्वामिने नमः ओम यस्य स्तुतियोता अस्ताकृते रक्तन्यासवत् उपदेवानु अर्धशपाथएतु वनस्पतित्येवलोकं प्रजानन्यग्निनाहव्यास्तदितानि भक्षतु प्रजापतेस्तपसा वावृधानस्तत्यो जातो दधिजेऽग्निमग्नि स्वाहा कृतेन हविषा पुरोगायाहिसाध्या हविरदन्तु देवा नमो नमः शिशुकुमाराय नमः ओम देवा आशापाला देवा देवा आशापाला एतमेतमाशापाला देवा देवा आशापाला एतम् आशापाला एतमेतमाशापाला आशापाला एतं देवेभ्य एतमाशापाला आशापाला एतं देवेभ्यः आशापाला इत्याशापालाः एतं देवेभ्यो एतमेतं देवेभ्योऽस्त्यमस्तं देवेभ्यो एतमेतं देवेभ्योऽस्तं देवेभ्योऽस्तमस्तं देवेभ्योऽस्तं मेधाय मेधायास्तं देवेभ्योऽस्तं मेधाया अष्टं मेधाय मेधायास्तमस्तं मेधाय प्रोक्षितं मेधायास्तमस्तं मेधाय प्रोक्षितं मेधाय प्रोक्षितं मेधाय प्रोक्षितं गोपाय प्रोक्षितं मेधाय प्रोक्षितं गोपायता प्रोक्षितं गोपाय प्रोक्षितं गोपायता प्रोक्षितमिति प्रोक्षितं गोपायतेति गोपायता देवा आशापाला एतं देवेभ्योऽस्तं मेधाय प्रोक्षितं गोपायतेत्याह शतं वैदल्प्या राजपुत्रा देवा आशापाला तेभ्य एवैनं परिददाति अष्टोशिखजोषीत्याह स्यास्त्येवैनमेतदु ओम स्वस्ति स्वामिने नमः कृष्णस्मृत्याच नामोक्त्या नमः पूजात्यारुं न्यूनसम्पूर्णदाञ्जार सत्यवन्देन वचनं मन्त्रहेन क्रियाहेन सत्यहेन षडानना यत्पूर्णं मयादेव परिपूर्णं दहस्ता अनेन सर्वमस्मि श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामी पादारविन्दार्पणमस्तु सर्वेषां भक्तजनानां नानागोत्राणां नानानामधेयानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय प्रत्यक्ष भक्तजनानां परोक्ष भक्तजनानां सर्वेषां इष्टकाम्यार्थफलसिद्धिद्वारा चिन्तित मनोरथाः परिपूर्णता सिद्धिद्वारा वंशाभिवृद्धिद्वारा अखण्ड लक्ष्मी प्रसाद सिद्धिद्वारा मनश्चाञ्चल्य पीडापरिहारद्वारा मनस्थैर्य धैर्यता सिद्धिद्वारा सुक्षेम सिद्धिरस्ति भवन्तो ब्रुवन्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामी कटाक्ष वीक्षणा फलसिद्धिरस्तु सुब्रह्मण्यं सुब्रह्मण्यं षण्मुखनाथ सुब्रह्मण्यं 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 षण्मुखनाथ सुब्रह्मण्यं सुब्रह्मण्यं षण्मुखनाथ सुब्रह्मण्यं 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 शिव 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 सुब्रह्मण्यं हर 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 सुब्रह्मण्यं शिव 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 सुब्रह्मण्यं शिव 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 सुब्रह्मण्यं हर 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 सुब्रह्मण्यं हर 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 सुब्रह्मण्यं शिव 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 सुब्रह्मण्यं हर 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 सुब्रह्मण्यं शिव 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 सुब्रह्मण्यं हर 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 सुब्रह्मण्यं शिव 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 सुब्रह्मण्यं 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 षण्मुखनाथ सुब्रह्मण्यं सुब्रह्मण्यं षण्मुखनाथ सुब्रह्मण्यं बट्टिवेल मुरुगनकु श्री सुब्रह्मण्येश्वर स्वामी की जय हो नाम सुब्रह्मण्य పాట పాడతారమ్మా తీర్థప్రసాదాలు జరుగుతూ ఉంటాయి మొదలు పెట్టండి అమ్మా నాన్న ఇంకేమైనా ఉన్నాయా ఒక్క నిమిషం ఏంటి
ఏదో అంటున్నాను. పుస్తకం కింద ఉంది. ఏం కావాలి? పాలు నైవేద్యం పెట్టడానికి స్వామికి. ఓకే.